प्रियालो भरिसां फैज़ मोहम्मद बंडू थाणे जी हद में अमन कराइण पुलिस लाइ चैलेंज बणिजी वियो। नामालूम चोर फैज़ मोहम्मद बंडू थाणे जी हद ॻोठ खोलरा अब्बासी में सदरुद्दीन अब्बासी जे घर में घिड़ी करे 3 लाख रोक 10 तोला सोन चोरी करे फरार थी विया। फैज़ मोहम्मद बंडो एसएच चोर रिश्वत उगारण में मसरूफ़ बणियल नामालूम चोर फैज़ मोहम्मद बंडो थाणे जी हद ॻोठ खोलरा अब्बासी जे वापारी सदरुद्दीन अब्बासी जे घर में घिड़ी करे अंदर पियल 3 लाख खां मथे रोक रक़म सोन ऐं ॿियो सामान चोरी करे विया। ॻोठ खोलरा अब्बासी जे रवासिन सदरुद्दीन अब्बासी अल्लाह ॾिनो अब्बासी ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त काथूं ॾिठो आहे माना मूंखे पंहिंजा केला आहिनि माना ईअं सम्झ 12-13 जिरे पोइ मूंखे पंहिंजा केला आहिनि तंहिं सां मुंहिंजी ज़मीन 30-35 ज़मीन मुंहिंजी अलॻि आहे बाग़नि माना उन्हनि में माना कणक बणक माना हर शइ मुंहिंजी माना उन में हूंदी आहे। वो तव्हां राति चोर कीअं पकड़ियो? राति ईअं चोर पकतो त खड़का थिया मां जीअं ई ॿाहिरि निकितमि त रसो टंगियल हुयो ॿाहिरि उहो टंगियो पियो त तव्हां ॾिसो भले उन रसे खे ॾिसी मां पकतो माना रसो परे पासे ॾांहुं सुक थियल हुयो। मां तई सिधो ई माना कमरे में हलियो आयुमि। सिधो ई कमरे में आयुमि त जवान मूंखे पिस्टल झलियूं बीठो आहे माना चई हेॾे वेझो न अचिजांइ। मां वेझो कीअं न ईंदो मां घर में घिरियो आहियां। पोइ त विड़ियाऊं माना ñको फचरी थी आहे माना मां खसे माना हुनखे वो था सोगो करे काॾे कयो? सोगो करे असां पुलिस खे ॾिनो आहे। कहिड़ी पुलिस खे? पुलिस कोटवारीअ खे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।